डंडा लगा दे। ए, लकेश भैया। हाँ कुमार। दू ठन डिस्पोजल दे तो। दू ठन डिस्पोजल? अउ का? दू ठन में हो जाही? अउ का? ये दे भाई, अउ एकदम मस्त वाला, जोरदार वाला, सबले महंगा वाला चखना बनाए दे। ऐसे? अउ का? चल ठीक है, मछली है ताजा। हाँ, महंगा वाला बनाए दे। दू प्लेट है? हाँ, दू दिन पीना है, ढंग से पीना है। दू दिन पीना है? अउ का? काय बर? नया साल ले मैं चुमुक ले छोड़हूँ, एकदम फ्रेश हूँ। अरे मत छोड़ रे भाई, तैं मोर रेगुलर कस्टमर हस भाई, मैं तो धंधा पानी मारत हँव रे। तो नया साल ले मोला छोड़ना है, एकदम सादा आदमी बनना है, भक्ति भाव करना है भाई, बिहाव ही करना है, सब बेकार काम है। दू दिन पीहूँ लेकिन लगड़ के पीहूँ। अरे ठीक है भाई, लानत हँव। लकेश भैया। हाँ इकू भाई। ये तो डंडा यार। हाँ इकू भाई, राख। काय बर अतिक परेशान दिखत भैया? तोला काय बताऊँ इकू भाई, कुमार ह नया साल ले दारू ल छोड़हूँ कथे भाई। अउ मोर रेगुलर कस्टमर हे, मोर धंधा पानी मार खा जाही यार। वो कुमार नोहे, कुकुर के पूछी आय, वो दारू छोड़ ही नहीं सके। छोड़ दिस ता? अगर वो 1 तारीख के बाद दारू नहीं पीही, तो मैं तोला 1000 के 10,000 रुपए दे तैयार। हाँ, लग गे शर्त। ए दे 10,000 यार। हाँ, ले चल, लग गे शर्त। हाँ। The next day. 100 रुपये प्लेट। ये देख कुमार भाई, तोर चखना। ए लकेश भैया, एक बाटल मंद अउ लान देते का। हाँ। लकेश भैया? हाँ। दुए दिन तो पीना है, नया साल के बाद तो मैं एकदम चुमुक ले छोड़हूँ। 2026 में एकदम फ्रेश। अरे मत छोड़ रे भाई, मोर धंधा पानी। छोड़हूँ भाई, दू दिन पीहूँ नया साल ले, एकदम भक्ति भाव उलटहूँ, तैं जा मोर बर एक बाटल लान। दू दिन में लगड़ के मत छोड़ रे भाई, मोर धंधा पानी कसन चलही रे। The next day. इकू भैया, नया साल के हार्दिक बधाई हो आप मन ला। अरे लकेश भाई, तोला घलो बहुत बहुत बधाई यार। चल मोर शर्त के 10,000 पैसा निकाल। 10,000? हाँ। काय के? तैं बोले हस ना कुमार, नया साल के बाद दारू नहीं पीही त 10,000 दूहूँ कहिके। हाँ, तो रुक ना भाई, 2-4 दिन देख लेथन, नहीं पीही ओकर बाद देहूँ ना जी मैं तोर पैसा। 2 दिन? हाँ। 2 साल रुक जा कुमार, दारू नहीं पी सके। कैसे में? हैं? नहीं पी सके मतलब नहीं पी सके। अरे कसन में नहीं पी सके? अगर कुमार 30 तारीख अतिक दारू पीस, अतिक दारू पीस कि मरई होइस भाई। हैं? सही में? कुमार मरई होइस? मरई होइस। अरे नमक हराम कुमार, 1 जनवरी ले पीवई ला छोड़हूँ कहिके, अतिक पीवई पीस, अतिक पीवई पीस, 30 तारीख के मरिस। 10,000 हवय का? हाँ, ले, ठीक। कम से कम मोर फायदा हो 10,000।